तो कहूं गंगा री तैयारियों करे। क्या ही खबर पड़े है? अरे सेठाणी हुण ले अपने री बात, मने रे क्यों सोवे। सेठाणी सुण ले सपने री बात, मने रे तेरो सोवे। आज्ञा दीनी मारा सिरजनहार, गंगा जी जाणो पड़े। मने आज्ञा दीनी रे सिरजनहार, गंगा जी जाणो पड़े। अरे कम धन रोई बात से जोड़े आलो साथ में। कम धन अपनी बात से जोड़े आलो साथ में। अबे नावो निर्मल नीर नायो रे कटसी पाप रे। ए नावो नावो निर्मल नीर, नायो रे कटसी पाप रे, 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 आ, आ। अरे वाणियो आलियो बजारो रे मोय, धवळा रे धोरी मोल रे। वाणियो आलियो बजारो रे मोय, धवळा रे धोरी मोल रे। के कर थारे धवळो मोल, कितरा रे रुपया बोल रे। करसा करे नी धवळे रो मोल, कितरा रे रुपया बोल रे, रे, आ, आ। अरे वाणिये लिया हीरा रे मोल, तू थोड़ो खाडो लावियो। वाणिये लिया हीरा रे दोय, जो थोड़े गाडे लावियो। ए रुपया दिया रे यार, घरों रे दिस आवियो। राम राम रुपया दीना रे हजार, घरों रे दिस आवियो रे। ए, आ, आ। अरे वाणिये गाडे ने कियो रे तैयार, माया रे भर दी मोकळी। वाणिये गाडे ने कियो रे तैयार, माया भर दी मोकळी। ये हीरा पन्ना दिया रे पार, मोरों रे लीनी रोकड़ी। राम राम हीरा पन्ना दिया रे अपार, मोरों रे लीनी रोकड़ी। ए, आ, आ। जपो रे गंगा माई रा जाप, कियोड़ा पातक परा रे जळे। ए जपनो गंगा माई रा जाप, कियोड़ा पाप परा रे जळे। रोम रोम गंगा माई करो रे स्नान, मुकट शिव रे खण आळे। राम राम गंगा माई कर लो स्नान, मुकट शिव रे खण आळे। इतरी अरज करूं मैं कर जोड़, कृष्ण हेलो सांभळे। इतरी अरज करूं मैं कर रे जोड़, सांवरिया हेलो सांभळे। नींद में पाताल धुकमाया रे हमके। सतगुरु मोय जगायो। कब वक्त आयो रे कम करके, कब वक्त इंदर आयो। कब के भूत पिशाच निशाचर, कब के भूत पिशाच निशाचर। हाथ कांत करायो रे हमके। सतगुरु आन जगायो। वाह, वाह, वाह। ये उठो तो अचेत नींद में, उठो तो अचेत नींद में। पाताल धुकमायो रे हमके। सतगुरु मोय जगायो। भूमंडल में आयो। मनुष्य देह धर के भूमंडल में आयो। कबू एक पशु पक्षी रे जलचर, कबू एक पशु पक्षी रे जलचर। कीट पतंग रे केवायो रे हमके। सतगुरु मोय जगायो। उठो तो एक नींद में, उठो तो एक नींद में, पाताल धुकमायो रे हमके। सतगुरु मोय जगायो। तीन गुणों के कर्म करके नाना गुणी भरमायो। गुरु मोय जगायो। ए हूतो तो अचेत नींद में, हूतो तो अचेत नींद में, बहुत काल दुख पायो रे हमके। सतगुरु मोय जगायो। गंगे मात की जय। सतगुरु दयाल की जय। सुंदरदास जी महाराज यूं फरमायो, हूतो तो अचेत नींद में, बहुत काल दुख पायो। आयो। हमके सतगुरु मोय जगायो। जगायो। अचेत नींद के दिन आप जागता ही हूता जेड़ा हो, मतलब आपणे चेतो नहीं है। अरे। तो आप संसार में आया कऊं काम और करो कऊं हो? हाँ, कांई कारण आया, कांई धंधो लागा। हाँ। अरे। अण बात रो आपणे अज्ञानता री नींद है यार। हाँ, लेखो को करियो। हाँ। अरे। हूतो तो अचेत नींद में, बहुत काल दुख पायो। पायो। अरे हमके सतगुरु मोय जगायो। जगायो। सुंदरदास जी गुरु महाराज दादू दयाल जी रा चेला और दादू दयाल जी री शरण में छोटी अवस्था में सुंदर जावता। अरे। और जाते जाते एक दिन मोड़ो होयो, 2 घंटा लेट होया। ओहो। और गुरु महाराज कियो रे सुंदर, आज मोड़ो कीकर आयो? हाँ, लेट कीकर आयो? कियो बापजी, मारे घरे मेहमान आया, मारे हगाई हुई है। अरे। सुंदर, थारी हगाई वेगी को तो थारे माँ बाप माऊं गियो। गियो। आने जो सुंदर के रे महाराज, थों क्यों गियो, आपरे वास्ते मारी टके री खोपड़ी हाजिर है। हाँ, थारो गियो कीकर? के सुंदर, टेम आवा दे। हाँ, अरे। और हगाई हुई, घणा दिन होया, ब्याह वियो। अरे। सुंदर 10 दिन गयो ही नहीं। हाँ। 10 दिन हूँ गयो ने गुरु महाराज के रे सुंदर, आजकल इतो एबसेंट। अरे। 10-10 दिन नहीं आवे। हाँ। बापजी, आपरी कृपा है, मारो ब्याह वियो है। वियो है। सुंदर, थारो ब्याह वे गयो तो तू थारे माँ बापू ही गयो हो। गयो। अरे। सुंदर के रे गुरु महाराज, मारे घर में भलो वे, थे नाराज क्यों? हाँ, इतना नाराज हुआ। के गुरु महाराज के कि सुंदर, टेम आवा दे। हाँ, देख तो रे तू। 12 महीना 2 वर बीता, सुंदर रे बच्चो वियो, सुंदर महीनो भर नी गयो। अरे। कियो रे सुंदर, आजकल महीनो महीनो नी आवे, कोई बात है? अरे। बापजी, आपरी कृपा है, मारे घर में सोननो होयो, मारे बच्चो होयो। होयो। तो तू खावा पीवा ही गयो। गयो। कटे सभा में जाई, दो मकोणियां दे, वे खूंजे में घाली, खाए कोनी। हाँ, डाबर। हाँ। अरे। अन गुरु महाराज सुंदर ने बड़ो री आई के महाराज, मारे घर में भलो वे, थे नाराज क्यों हो? हाँ, नाराज हो। सुंदर, टेम आवा दे। महाराज, टेम आयोड़ी है, हमें बताओ परी। हाँ। तो के सुंदर, तू समाधि जाणे है? अरे। समाधि लगा देख ले, तने ठा परो पड़ी कितना थारा है। वाह। सुंदर घरे आयो नी, मोड़ो मोड़ो बैठो। घरे धणियोणी पूछियो, आज मोड़ा कीकर? हाँ, इतना मोड़ा कीकर? हे, थोड़ो पेट दुखे। अरे। के कोई जीमो, इनो पुड़ी लाओ? के ना, कईं नहीं भावे। हाँ। तो थोड़ी रोटी जीमो? के रोटी तो वे तो जीमो, नहीं तो मारो पेट ज्यादा दुखे। अरे, हलो दुखे थोड़ो। भाई, बे के जो रोटियों बणा, चूरमो बणा दियो के लो जीमो, जेड़ तो सुंदर के चूरमो तो नहीं भावे। भावे को। हमें तो कोई थोड़ी खीर वे तो पियो, नहीं तो मौत आई रही हमें। अरे। और लुगाई दबादब खीर बनाई है। अरे। जेड़े सुंदर तो के हमें तो पेट घणो दुखे ने हमें तो मरूं। हाँ, निकले। हमें खीर ही नहीं भावे, कोई सरको मरको एड़ी नमकीन बीजी वे तो पी जीमूं। ओहो। वे पकोड़ा तळिया है। अरे। जेड़े सुंदर लोबा खोजिया। अरे। लुगाई विचार कियो रे, चूरमो तैयार है, खीर तैयार पड़ी है। हाँ। अठे 13 दिन बेणो पड़ी, ओ सतो बणोड़ो। ओहो। लुगाई चूरमो जीमियो, माथे खीर पीनी, थोड़ी के सरको मरको कर डाढ मेली। ओहो। अन गांव में ठा पड़ियो रे सुंदर गियो रो। अरे। अन घर आई है जको के रे सुंदर, थू क्यों गयो? म्हे परा जात, माँ बाप है गियो। अन गुरु महाराज ने ठा पड़ियो कि सुंदर समाधि लगाई, नी उतरी तो बेटा जीवते ने परो बाळ ही। अरे। अन गुरु महाराज गांव में वळिया जेड़े गांव में कोई हमसार मिलिया के गुरु महाराज, आपरो सुंदर है जको आज जातो रियो। जातो रियो। अरे। क्यों रे, मारो सुंदर गियो, मने बात नहीं कीधी। हाँ। क्यों रे, कोई जावा वाळा बात करता भाई? हाँ, मने बात तो करनी। अन गुरु महाराज आया गांव में, हैंग है जो करे सुंदर थू क्यों गयो, मूं परा जात। अरे। माँ बाप है जको घरी धणियोणी सब है जको यूं करे। अन गुरु महाराज आवे ने हाथ जोयो है। अरे। गुरु महाराज कियो सुंदर गियो नहीं है, जाऊं जाऊं करे। अरे। अरे क्यों? मारे कने एक दवाई है। हाँ। थोड़ो गाय रो दूध लाओ तो हूँ सुंदर ने बैठो परो करूँ। करो। और गाय दूध लाई है, मो मिश्री मिलाई है, सपूड़ो फेरियो, धरती बंधु, आकाश बंधु, पाताल बंधु, थोड़ा मंत्र पढ़ी गयो, ए ओ दूध पिए जको तो लोबो वे, सुंदर बैठो परो वे। अरे। वो मरवा वाला दूध कुण पिए? हाँ, एड़ो काम कुण करे? बा ने कियो, लो बा, मैं थे जामण जोगा हो। हाँ, बूढ़ा रा आसी आगा। अन बा कियो रे, मारे ने बूढ़की रा कहूँ वाल वीन सुंदर रो, वो वाली रोटी दे मरी जे तो नी। अरे। बूढ़की ने कियो, मासी आ थे पियो परो। हाँ। कियो ए बा पेड़ी रा पहुणा वही इन कूदरे देखे बार भी। हाँ। वो तो को पीऊँ। अन है जको कियो, घर री धणियोणी ने कियो, थू पिए परी? के महाराज, माहूँ हाल नी पीजे। अने मूं पीऊँ ने बैठा वे, अण बात रो मने कहूँ ठा पड़े। हमें गुरु महाराज कियो, मूं पीऊँ परो? के थे तो पियो तो भंडारो परो करो। अरे, 84। गुरु महाराज वो दूध पियो है। अरे। दूध तो कोई मरता नहीं है, सुंदर बैठो है, सुंदर ने विवेक दियो। अरे। अरे गुरुजी ज्ञान बतायो, वो जग झूठ दिखायो। दिखायो। वो जग झूठ दिखायो, जदे आत्मा में नशो आयो। आयो। संसार एकदम झूठो है। अरे। जदे सुंदर है। और भजन में कियो है कि हे गुरु महाराज, मूं इतरा दिन अज्ञानता री नींद में हूतो तो। अरे, अरे। हूतो तो असेर नींद में बहुत काल दुख पायो, हमके सतगुरु मोय जगायो। जगायो। और सुंदर के मैं 84 भोगवे ने आयो हूँ। अरे। और 84 में कबू एक देव भयो कर्म करके। अरे। हकरा कर्म किया, इंद्र तत्व प्राप्त मिलियो। हाँ। कबू एक देव भयो कर्म करके, कबू इंद्र कहवायो। कहवायो। कबू एक भूत पिशाच निशाचर खात अखात कहवायो। अरे। कदे एक भूत पिशाच री जूणी मळी, कोई, हाँ, भोगवी। अरे। कबू एक असुर मनुष्य देह धर के अण भूमंडल में आयो। आयो। कदे एक असुर बणियो, राक्षस वृत्ति में रियो। अरे। कदे एक मनुष्य देह धारण करी। हाँ। और कबू एक पशु पक्षी पुनि जलचर कीट पतंग कहवायो। कहवायो। हमके सतगुरु मोय जगायो। अरे। एड़ी एड़ी जूणियों भोगवे ने हमके दादू दयाल जी आपरी शरण में आयो। हाँ, हमके लेको हो। तीन गुणों के कर्म करके नाना जूणी भरमायो। भरमायो। तीन गुणों रे कर्म रे बंधन में जीव वे जेड़ तक 84 रे मों आवणो जावणो मिटे नहीं। अरे, अरे। तीन गुणों के कर्म करके नाना जूणी भरमायो। भरमायो। सरग मरदू पताल लोक में ऐसो चक्कर फिरायो। अरे। अरे हमके सतगुरु मोय जगायो। अरे। ओ सपनो अनादि गई है, वसन जाल विसरायो। विसरायो। सुंदर ज्ञान प्रकाश हुयो जद भ्रम सने विलायो। अरे। के मारे भ्रम रूपी अंधारो हो जको विलुप्त वे गयो, सोननो वे गयो। अरे। एड़ी अज्ञानता री नींद है आपणे माथे। अरे, अरे। क्योंकि आपने भगवान मेल्या कहूँ काम है, और करो कहूँ उण में बात रो जी आपने, हाँ, अनुभव नी वे जेड़े वो जीव अज्ञानता री नींद वे में। अरे। एक एवड़ रो गुवाड़ो कोई ठाकर रे रावळे में रहतो। अरे। ठाकर रोज महफल करे। वाह। ठाकर रोज महफल करे ने एवड़ रे गुवाड़े रे मन में आवे कि एक दिन छुट्टी मळे तो मारी महफल करणी। करणी, अरे। और एक दिन वे ने छुट्टी मळी, ठाकर कोई 2 दिन री छुट्टी में गया। अरे। अने उन्हें कियो, तू घरे जा परो। हाँ। और वो घरे आन लुगाई ने कियो, घरे आन लुगाई ने कियो, रावळे में ठाकरों कने माहूँ तो मोंगीजे नी, थू जा महफल रो सामान लेन आ। लेन आ। तो पहला बोतलों बीजी होती कोनी, पारोटो लेन गई। अरे। और रावळे में जान कियो कि मारे को औखद रूपी चीज, महफल रो सामान दो। वाह। पारोटे में घाल लियो। अरे। घरे आयो, आन कियो के पारोटो ने कोठे में मेल दे। अरे। कोठे में आथणियों पड़ी, उन्हें भेळो मेल दियो। अरे। सुबह लुगाई तो एवड़ उसेरियो। हाँ। वे कोठे में हाथ घालियो जो तो ऊनी सारी आस पड़ी थी। अरे। ऐसे यो को मीस नियो नॉन यो पारोटो पाड़ियो भीतरे। हाँ। अने यो शक्कर खान पड़ियो, दोई खटली भोंगी, दोई घेटियों रा टोंगड़ा तोड़िया। अरे। अने पादर वाळो कियो। अन 12-1 बजे लुगाई घरे आयो कि आओ थे, इयो कीकर पड़िया हो, इयो रपे तपे कीकर? अरे। थने ठा कोनी, मारे महफल की होई है। अरे, अरे। हाँ, लुगाई रोटी जीमणा रो कोठे में हाथ घालियो ने के वो महफल वाळो पारोटो हाथ में आयो। हाँ। बारे हाथ के आओ थोरे वो महफल वाळो सामान तो मो पड़ियो है नी। हाँ। और नशो क्यों आयो? आयो। कि ओ तो ठा ई कोनी। नशो तो घणो ही आयो। कि थोने ठा कोनी, हकीकत रो ठा कोनी, थोने तो खाली काले ही नशो आयो कि भाई। अरे। महफल करन काले ही करनी। हाँ, हाँ। तो इयो ही महात्मा कहे कि संसार में आ नशो तो राम जी रे नाम रो करणो चाहिए। अरे। अन आपे अण माया आळे नशे में ही फरो, माया हली वे जणे जाणो कि भगवान तूठा है। अरे। भगवान तो जदी तूठे, आपणी मोक्ष वे जदी। वाह। तो बाणियो आन हेठोणी ने के, हेठोणी, मने भगवान मळिया है। हाँ, अरे। हेठोणी हुण जी मारे हपने री बात, मोने क्यों सोमरे। सोमरे। आज्ञा दीनी सिरजनहार, गंगा जी जाणो आपरे। आपणे। कोने लारे आयोड़ी हेठोणी मोळी क्यों, हेठोणी क्यों, अब दो ही जना हालो। हालो। हूँ भेळी हालो। हाँ, हूँ हालो। अरे खोम दो धने आपणो भाग से जोड़े हालो साथ में। साथ में। नावो निर्मल नीर नायो कटसी पाप रे। हाँ। अब दो ही हालो। हाथे। और तो दो ही हाले जणो तो पाळो हालीजे कोनी पहले टेम में। अरे। प्यो वाळा बेटा आप साधन करन जावता। वाह। सेठ जान बाजार में जान बळदों रो मोल करे। अरे। बाणियो हालियो बाजारों जाए धवळा धोरी मोलवे। मोलवे। कर सा कर थारे धवळो रो मोल कितरा रुपया बोलवे। हाँ, मोल कर दो इनो। हाँ। अरे। बाणिये वे लिया, लिया मोल जूतोड़ो गाडो लावियो। लावियो। रुपया दिया 1000, घरों दिस आवियो। हाँ। 1000 रुपया। अरे। आगे रोकड़ी आके सही, बीजे सही, तुरे सही हालता। हाँ। 1000 रुपया दिया। हाँ। और बळद गाड़ी हमें लेना है। अरे। हमें माया भरणी हरू की। वाह। बाणिये गाड़ी ने कियो तैयार, माया भर दी मोकळी। मोकळी। हीरा पन्ना लिया अपार, मोरों दीनी रोकड़ी। रोकड़ी। रोकड़े रुपयों मोरों गाडो हेठो भरियो है। अरे। अने ओटो हेठ रवाने वे। हाँ। पण हेठो रे कर्मों में गंगा जी जावा रो लिखोड़ो नहीं। अरे। और कर्म बगैर भाग बनो मिले नहीं भली वस्तु का भोग। अरे। ताक फळे वैसाख में, वे काग कंठ रोग। रोग। भाग बगैर कोई मळतो नहीं है। अरे। बाणियो तो रवाने वे। वाह। बाणियो हाल्यो गंगा जी जाए, बीजा वन में जाए पड़े। अरे। भगवत मेल्यो काळो वाव, डावो धोरी डे पड़े। अरे। डावी साइड में हालतो बळद उछळ पड़ गयो हेठो। खत्म वियो। अरे। दो बळदां रो गाडो, एक बळद हाले कोनी। हाले कोनी। और हेठ हुता वे। अरे। और एकदम जो हेठाणी ने नींद नी आवे पराई भूमि में। अरे। बाणियो हुतो भाड़ेतियों रे साथ, जागे नी माजन एकलो। एकलो। वन में बोले श्याल, सेठोणी के होंबळो। होंबळो। हेठोणी के रे थे हुता हुता नींद लो, हियाळ बोले मने डर आवे। आवे। हेठोणी रे कने हियाळ होनोड़ा नी। अरे। क्यों बात सोने जगह ने थाए। हाँ। जो गुजरात में कहावत है, खाए जी ने खबर से। अरे। काठियावाड़ में मेहमान आयो घरे धीणो कामो। वाह। घरे आन लुगाई ने कह्यो कि मेहमान आयोड़ा, मेहमान ने दूध घाल दे, मने सा परी घाल दे। अरे। कलर एक जैड़ो ही है। वाह। टाबर ने दो ताळा में दीनी, एक में सा ने एक में दूध। अरे। टाबर वेते वेते रियो, खा जाई, माथे में खा गई, ताळा संज वे गया। मेहमान ने सा आळो ताळो दिलायो। अरे। घराधणी रे पोने दूध पड़ियो, विचार कियो, लुगाई पाड़ोसी तो दूध लायो, मने दूध घालियो। अरे। लुगाई हपूत। हमने नहीं। अरे मैं अपने गोर की गाय रा वखाण करतो तो कम लागे। हाँ, कई बोला। मेहमान ने कहे, मारी गोरी गाय नो केवो मीठो दूध लागे से। अरे। मेहमान के खाए जी ने खबर से। अरे। हूँ तो खाटी सा खाऊं। तो जोणे जगह में था है। हेठोणी रे कदी हियाळ हुणोड़ा नी। हुणोड़ा कोनी। हेठोणी के रे, हेठो बैठा वो हियाळ बोले मने आवे डर। डर आवे तो। हाँ। बाणियो हुतो भाड़ेतियों रे साथ, जागे नी माजन एकलो। एकलो। वन में बोले श्याल, सेठोणी के होंबळो। होंबळो। और तो विन टेम रे भगवान रे बात राखणी में भगवान गायों रो टोळो लेने आवे रे, कोई बात नहीं। गायों खबर पड़े है।